अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम व मिनन नासि मन युअजिबुका क़ौलुहु फ़िल हयातिद दुनिया व युशहिदुल्लाह अला मा फ़ी क़ल्बिही व हुवल अलद्दुल ख़िसाम रब्बि इश्रह ली सदरी यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली रब्बि यस्सिर वला तुअस्सिर व तम्मिम बिल ख़ैर व बिका नस्तईन या फ़ताह या फ़ताह या फ़ताह रब्बि ज़िदनी इल्मा। ए नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम माण्हुनि में को अहिड़ो बि आहे जंहिंजी गुफ़्तगू दुनिया जी ज़िंदगीअ मुतालिक़ तोखे वणे थी ऐं जेकी कुझु संदसि दिलि में आहे उन ते अलाह खे शाहिद करे थो, पर हू सख़्तु झगड़ालू आहे। हितां खां ॿ टे आयतूं मुनाफ़िकनि जे बारे में अची रहियूं आहिनि। छो मुनाफ़िक ॻाल्हाइण में तमामु मिठा हूंदा आहिनि ऐं हर थोरी घणी ॻाल्हि ते, छो जो हू सिरे सां कूड़ा हूंदा आहिनि, त पंहिंजी ॻाल्हि खे सची साबित करण जे लाइ हू बार बार अलाह जो कसम खणंदा आहिनि, अलाह खे शाहिद ठहिराईंदा आहिनि। अलाह जो कसम, अलाह गवाह आहे, मां जेको चई रहियो आहियां इहो सच आहे। अलाह फरमाए थो त नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिन दुनिया जे मुतालिक़ हुननि जी गुफ़्तगू तव्हांखे ॾाढी वणे थी, पर असल में हू आहिनि ई झगड़ालू बदबख़्त आहिनि। ऐं जॾहिं वापसि थिए थो त हू ज़मीन में फ़साद कराइण, फसलुनि खे नास करण ऐं नस्लुनि खे तबाह करण जी कोशिश करे थो। ऐं यादि रखो त अलाह फ़साद खे हरगिज़ पसंदि नथो करे। नुज़ूल जे हिसाब सां हीअ आयतूं ख़ासि मुनाफ़िक जे लाइ आहिनि, पर हिन खे यकीनन आम वठिबो, हर को उनखे पंहिंजे पंहिंजे अंदर में ॾिसे त किथे इहे आयतूं उन ते त फिट न पियूं थियनि। अगरि इहे ख़ासि ख़ुसूसियतूं कंहिं माण्हू में मौजूदु हूंदियूं त यकीनन हू पंहिंजी इस्लाह करण जी कोशिश करे, छो जो हुनजो किथे शुमार मुसलमाननि जे बजाय मुनाफ़िकनि में न कयो वञे। छो मुनाफ़िक हमेशह मुसलमाननि जो दुश्मन रहियो आहे। ऐं जॾहिं खेसि चयो वियो त अलाह ताला खां ड्रिॼ, त संदसि गुरूर खेसि अञा वधीक गुनाह करण लाइ उभारे थो। उहो अहिड़े माण्हू लाइ जहन्नम आहे ऐं उहो यकीनन बुछड़ो ठिकाणो आहे। ऐं क़ुर जो हिकिड़ो ख़ासि उसलूब आहे, जिते मुनाफ़िकनि जो ज़िक्र ईंदो त उन खां फौरन बाद मोमिननि जो बि ज़िक्र ईंदो, जिते दोज़ख जो ज़िक्र ईंदो त उन खां फौरन बाद जन्नत जो बि ज़िक्र ईंदो, जिते क़यामत जो ज़िक्र ईंदो उन खां फौरन बाद दुनिया जो बि ज़िक्र ईंदो, या पहिरीं दुनिया जो ज़िक्र ईंदो त उन खां पोयां क़यामत जो बि ज़िक्र ईंदो। ऐं ॿिए तरफ़ वरी इंसाननि मां को अहिड़ो बि आहे जेको अलाह जे राज़ हासिल करण लाइ पंहिंजी जान बि विकिणे थो छॾे, ऐं अहिड़नि बाननि ते अलाह ॾाढो शफ़ीक़ ऐं निहायत महिरबान आहे। ए ईमान वारो, इस्लाम में पूरी तरह दाख़िल थी वञो ऐं शैतान जे नक्शे क़दम ते न हलो, यकीनन हू त अव्हांजो पधरो दुश्मन आहे। शुरूआती रुकन में पढ़ी आया आहियूं, अलाह ताला जॾहिं बनी इसराइल सां मुखातिब हुयो, अलाह ताला उते हुननि खे फरमायो त तव्हां छा मुंहिंजे किताब ऐं मुंहिंजी शरीयत ऐं मुंहिंजे दीन जी कुझु ॻाल्हियूं मञियो था, कुझु ते अमल करियो था ऐं बाक़ियुनि खे पंहिंजे पुठीअ पुठियां उछाले छॾियो था। छा आहे तव्हां सुठो अमल सम्झो था जो अधु ॻाल्हियुनि ते अमल करियो था ऐं अधु खे तव्हां उछाले छॾियो था। अगरि तव्हां मां को बि माण्हू इहा रविश इख़्तियार कंदो त पोइ मां तव्हांखे दुनिया में बि ज़लील कंदुसि ऐं आख़िरत में बि ख़्वार कंदुसि ऐं दर्दनाक अज़ाब तव्हांखे ॾींदुसि। हिते अलाह ताला मुसलमाननि खे मुखातिब थींदे फरमाए रहियो आहे त दीन में दाख़िल थियो त पूरा जा पूरा दाख़िल थियो। तव्हांखे जेका ॻाल्हि न बि वणे त बि तव्हांखे इख़्तियार करणी आहे, जेका वणे थी उहा यकीनन तव्हां ख़ुशी सां इख़्तियार कंदा। सभ खां वॾी ॻाल्हि त तव्हां मुंहिंजे दीन खे नाफ़िज़ करियो। पोयां पढ़ी आया आहियूं त अलाह जो दीन ग़ालिब अची वञे, तव्हांजी अदालत, तव्हांजो मुल्क ऐं तव्हांजे मुल्क जे हर हिकु इदारे में मुंहिंजी शरीयत नाफ़िज़ हुजे। तव्हांखे फ़ैसिलो मुंहिंजी शरीयत मुताबिक़ करणो आहे। अगरि पंहिंजी ॻाल्हियुनि ते हलियो, यानी मुंहिंजो अधु ॻाल्हियूं मञी ऐं अधु खे तव्हां छॾे ॾींदव, त पोइ मां तव्हां सां उहो ई कमु कंदुसि जेको मूं बनी इसराइल सां कयो। इहा ई वजह आहे जो अॼु असां बनी इसराइल जे हथां यानी यहूदियुनि जे हथां असां ज़लील ऐं ख़्वार थी रहिया आहियूं। छो जो पोयां हदीस पढ़ी चुका आहियूं, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त मुंहिंजी उमत बि उन्हनि वांगुरु अंधी पैरवी कंदी। यकीनन ज़ाहिर आहे असां उहा ई पैरवी करियूं था। पोइ अलाह जी सुनत आहे, जेका हुननि सां कयईं साॻी असां सां कंदो, पर असां सां त अञा वधीक करे रहियो आहे, छो जो असांखे अलाह ताला ज़लील कयो आहे उन्हनि ज़लीलनि जे हथां। हू मग़ज़ूब अलैहिम आहिनि, उन मग़ज़ूब अलैहिम जेके मतिलबु गज़ब हेठि अची विया ऐं असांखे सज़ा मिले पई उन्हनि जे हथां खां। इहा वॾी ज़लालत आहे, इन खां वधीक ॿी ज़लालत थी कोन थी सघे।
अहिड़ियुनि पधरियुनि निशानियुनि अचण खां पोइ बि जेकॾहिं तव्हांजा क़दम लुॾनि त चङी तरह सम्झी छॾियो त अलाह जी सख़्त पकड़ खां बची न सघंदव। तहक़ीक़ अलाह निहायती ज़बरदस्त ग़ालिब ऐं कमाल हिकमत वारो आहे। तव्हां छा अलाह जी पकड़ खां बची वेंदा? तव्हांजो छा ख़्याल आहे त तव्हां कंहिं नेक माण्हू, कंहिं पीर मुर्शिद या कंहिं ॿिए जी पनाह वठी क़यामत वारे ॾींहुं अलाह जे अज़ाब खां बची वेंदा? हिकु अफ़सोस जी ॻाल्हि कंदो हलां त असांजे मुल्क इस्लामी जमहूरिया पाकिस्तान जे सदर यानी प्रेसिडेंट खे हिन दुनिया में कंहिं बि तरह पकड़ थियण खां यानी कानून खां पाण खे बालातर करण जो आइन मंज़ूर कयो वियो। यानी कुझु बि थी वञे त प्रेसिडेंट खे, जेको अलाह जे तरफ़ां नाइब आहे, असांजो बादशाह कोन्हे प्रेसिडेंट, पर अफ़सोस सां हू पाण खे बादशाह सम्झी ऐं पाण खे हितां खां कानून खां बालातर सम्झण जो आइन हुन पास करायो आहे। इहा ई ॻाल्हि पाण पढ़ंदासीं जॾहिं सूरह इराफ़ या सूरह कहफ़ पढ़ंदासीं, जिते शैतान अलाह खे अर्ज़ु कयो त मूंखे मोहलत ॾे उन ॾींहं ताईं जंहिं ॾींहुं सभिनी खे उथारियो वेंदो, यानी क़यामत ताईं मूंखे मोहलत ॾे त मां उन्हनि खे बरगलाईंदो रहंदुसि। अगरि उहो शैतान वारो तरीक़ो असां बि अपनाए ऐं हिते पाण खे शैतान वांगुरु दुनिया में अलॻि करे छॾियूं, असांजी केरु दुनिया में पकड़ न करे सघे त इहो इंसानी रस्तो न, इहो शैतानी रस्तो आहे। पोइ अलाह ताला फरमायो आहे मथीं आयत में, शैतान जे नक्शे कदम ते न हलिजो, हू तव्हांजो दुश्मन आहे। त पोइ क़यामत वारे ॾींहुं तव्हांखे केरु बचाईंदो अलाह जे अज़ाब खां? उते त कंहिंखे इख़्तियार ई कोन हूंदो जो तव्हांजो वकील थिए या तव्हांजे लाइ अलाह जे ॾाढो कुझु बि चई सघे। उते तव्हां अकेला बि छा हूंदा। त अहिड़ी ॻाल्हि खां अॼु तौबा करियो ऐं अहिड़े कानून खां तौबा करियो। इहो कानून अलाह दुश्मन कानून आहे। पंहिंजी इस्लाह करियो। उन खां पहिरीं जो तव्हां मौत जो फ़रिश्तो ॾिसी वठो, छो जो जॾहिं मौत जो फ़रिश्तो नज़र अची वियो त पोइ कंहिं बि तरह जी तव्हांजी तौबा क़बूल कोन थींदी। छा इहे इन इंतज़ार में आहिनि त अलाह ककरनि जी छांव में हिननि वटि अचे ऐं फ़रिश्ता बि सफ़ू ॿधी बीठा हुजनि ऐं मामिलो ई ख़तम थी वञे? ऐं यादि रखो त आख़िर सभु मामला अलाह जे तरफ़ ई मोटाया वञनि था। दुनिया में तव्हां कंहिं बि तरह जो पंहिंजो कानून रखंदा, कहिड़ी बि तव्हां पंहिंजी बादशाहत रखो, कुझु बि रखो, जमहूरियत रखो, नेठि आख़िर तव्हांखे अलाह जा आॾो ई पेश थियणो आहे। उते यकीनन हू तव्हां खां हर हिकु ॻाल्हि जो सवाल कंदो, अकेलो तव्हांखे बीहारींदो कठखड़े में ऐं पुछंदो, यकीनन पुछंदो। जो क़ुर बि फरमाए थो त मूं ते तव्हांखे हिते हाकिमियत ॾिनी आहे त उहो बि मां तव्हांखे टेस्ट करियां त तव्हां फ़ैसिला कीअं था करियो। उनजो बि अलाह ताला फरमायो आहे त जॾहिं मां तव्हांखे हाकिम करियां त तव्हांखे छा करणु घुरिजे। तव्हांखे नमाज़ क़ाइमु करणी आहे, तव्हांखे ज़कात ॾियणी आहे। इहा अलाह जे तरफ़ां हुकुम आहे असांखे। हींअर असांजी सियासत बि ईअं हलंदी, असांजी हुकूमत बि ईअं हलंदी। वाखिर दवाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।